जी नाज़रीन अस्सलाम वालेकुम। अज असां आया आहियूं लुट के मोरी ते। ही टैक्सी कारन जो अड्डो है। अज दोस्तन खां हिकिड़ो सवाल कंदासूं, ॾिसूं था उहे सही जवाब ॾियनि था या न। ऐं जंहिं बि सही जवाब ॾिनो उन्ही खे असां iPhone 15 Pro Max गिफ्ट कंदासूं। अचो दोस्तन खां सवाल कयूं था। साईं अस्सलाम वालेकुम। साईं वालेकुम सलाम। यो सवाल इहो आहे त सराइकी में पूही छा खे चवंदा आहिनि? पुई सर पुई मुझे ख्याल में पगे के चवंदा आहिनि। बच्चे बच्चे साईं को गुग पकी से कोने गुग पकी गाड़ो अञा बच्चे बच्चे अञा बच्चे बिल्ली जो पुछ तो कोने न न न बच्चे चलो इन जा टे चांस पूरा थिया। मोहम्मद इब्राहिम खां पुछूं था। सर अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। सराइकी में पूही छा खे चवंदा आहिनि? बिल्ली के कोन चवंदा न न न न बच्चे कबर के न बच्चे आखिरी चांस हेड़े के न न न जी दोस्तों इन जा भी टे चांस पूरा थिया। हाणे सीनियर टिकटॉकर मेहर लिगारी इन्ही खां पुछूं था, ॾिसूं था टे चांस इन्हनि वटि बि आहिनि, इन्हनि खे सही जवाब अचे थो या न। आओ जवाब सराइकी में रहंदो। सराइकी में जवाब जी हाँ बिल्कुल पोइ बि सही है। पर हाल सवाल हिकु दफ़ो ॿीहर दोहरायां थो, हिकु दफ़ो ॿीहर सवाल दोहरायां थो। सराइकी में पूही छा खे चवंदा आहिनि? मैं आदा तो पुई मनी को शायद आदन बच गया भला कूंदरा कहना भला गुड़ दी कच्ची लथी। हाणे तव्हां दोस्त कमेंट में जो अगर तव्हांखे जवाब अचे तो कमेंट करे ज़रूर असांखे आगाह कजो। ऐं 50 Pro Max जो असां दोस्तन के दीदार करायूं था। ही रहियो असांजो 15 Pro Max।